प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें संसद दे मौजूदा इजलास च लगातार विघ्न पाने लेई विपक्षी दलें दी सख्त निंदेआ कीती। मणिपुर हिंसा गी लेइयै दौनें सदनें च डंडरोली पेदी रेही। बीएसएफ ने सांबा जिले च अंतर्राष्ट्रीय बन्ने पर नशीले पदार्थें दी तस्करी दी कोशश गी कीता नाकाम, पाकिस्तानी घुसपैठिये गी मारी मकाया। राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें चीन दे कूटनीतिज्ञ कन्नै मिले ते दपक्खी रिश्तें च आवा करदी अड़चनें गी दूर करने लेई आखेआ। ते सालाना मचेल माता यात्रा अज्जै थमां शुरू। यात्रा गी सुचारू ते सुरक्षित तरीके कन्नै चलाने लेई प्रशासन ने कीते सब्भै जरूरी प्रबंध। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें संसद दे मौजूदा इजलास च लगातार विघ्न पाने लेई विपक्षी दलें दी सख्त नुक्ताचीनी करदे होई आखेआ ऐ जे इस चाल्ली दा दिशाहीन विपक्ष उ'नें कदें बी नेईं दिक्खेआ। विपक्ष दी निंदेआ करदे होई उ'नें आखेआ जे इस चाल्ली दे व्यवहार कन्नै पता लगदा ऐ जे औने आह्ले ब'रें च बी विपक्ष च गै बौह्ने दा मन बनाई लेदा ऐ। संसद भवन परिसर च बीजेपी संसदीय दल दी बैठक दौरान अपने संबोधन च प्रधानमंत्री होरें एह् गल्ल आखी। इस बैठक दे मगरा मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई संसदीय मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी होरें आखेआ जे प्रधानमंत्री होरें आखेआ ऐ जे इस गल्ला दे पूरे जतन कीते जान जे 2047 तोड़ी देश गी पूरी चाल्ली विकसित बनाया जा। उ'नें आखेआ जे मोदी होरें 15 अगस्त गी हर विधानसभा हलके च हर घर तिरंगा कार्यक्रम दा आयोजन करने लेई बी आखेआ ऐ। बीजेपी दे सीनियर लीडर रविशंकर प्रसाद होरें दस्सेआ जे प्रधानमंत्री होरें इस गल्ला दा पूरा भरोसा दोआया ऐ जे उंदी सरकार 2024 च परतियै सत्ता च औग। आने वाला कई वर्षों तक अपोजिशन में रहने का डिसाइड किया है। बहुत प्रेरणादायी था। उन्होंने हम लोग को इतना उत्साहित किया कि मैं क्या बताऊं। बहुत मान है, बहुत गर्व है। उन्होंने साफ कहा कि विपक्ष का निर्णय स्पष्ट है कि वो विपक्ष में ही बैठना चाहते हैं। उनका चाल, चरित्र, चेहरा विपक्ष में बैठने का ही चल रहा है। बहस से भागते हैं, चर्चा से भागते हैं। तो अगर उन्होंने निर्णय कर लिया, दुनिया और भारत के लोग मोदी जी की अगुवाई की सरकार को फिर लाना चाहते हैं। संसद दे दौनें सदनें च मणिपुर हिंसा गी लेइयै अज्ज बी गतिरोध बने दा रेहा। इस मुद्दे गी लेइयै विपक्ष आसेआ डंडरोली पाए जाने दे मगरा लोकसभा दी कार्रवाई शामीं 5 बजे तोड़ी ते राज्यसभा दी कार्रवाई गी दपैह्‌री 2 बजे तोड़ी स्थगित करी दित्ता गेआ। लोकसभा च जिसलै सदन दी कार्रवाई लेई मैंबर किट्ठे होए तां विपक्षी दल दे सांसदें सदन दे बिच्चो बिच्च आइयै नारेबाजी शुरू करी दित्ती। एह् सदस्य मणिपुर हिंसा दे मुद्दे पर प्रधानमंत्री मोदी हुंदे सदन च बयान दी मंग करा करदे हे। स्पीकर ओम बिरला होरें प्रश्नकाल चलाने दी कोशश कीती ते सदन दी कार्रवाई चलाने लेई विरोध करा करदे सदस्यें गी केई बारी आखेआ। स्पीकर होरें आखेआ जे कोई बी मुद्दा नारेबाजी कन्नै नेईं, सगुआं गल्लबात कन्नै गै हल कीता जाई सकदा ऐ, पर एह्दे बावजूद सदन च शोर शराबा जारी रेहा, जेह्दे चलदे सदन दी कार्रवाई गी पैह्ले दपैह्‌री 2 बजे ते फ्ही 5 बजे तोड़ी स्थगित करी दित्ता गेआ। राज्यसभा च बी 12 बजे तोड़ी पैह्ले स्थगन दे मगरा जिसलै सदन दी कार्रवाई परतियै शुरू होई तां विपक्षी दलें नारेबाजी ते शोर शराबा जारी रक्खेआ, जेह्दे कारण चेयरमैन जगदीप धनखड़ होरें गी सदन दी कार्रवाई गी दपैह्‌री 2 बजे तोड़ी परतियै स्थगित करना पेआ। इस बारै थ्होई दी ताजा जानकारी बारै राज्यसभा च पट्टी दर्ज जनजाति बारै 2022 ब'रे आह्ले इक बिल गी पारित करी दित्ता गेआ ऐ, जेह्दे मगरा राज्यसभा दी कार्रवाई गी दिनै भरै लेई स्थगित करी दित्ता गेआ। सांबा जिले दे रामगढ़ सैक्टर दी बन्ने आह्ली चौकी एसमपुर दे कन्नै अंतर्राष्ट्रीय तारबंदी कोल कल रातीं सीमा सुरक्षा बल दे चौकस जवानें इक घुसपैठिये गी मारी मकाया ते ओह्दे शा 4 किलो ते 430 ग्राम भार आह्ले नशीले पदार्थें दे चार पैकेट बरामद कीते। इस बारै थ्होई दी जानकारी मताबक कल रातीं कोई 10:30 बजे बीएसएफ दे चौकस जवानें बन्ने पारा इक घुसपैठिये गी भारत आह्ली बक्खी अगड़ांदे दिक्खेआ। एह्दे मगरा जवानें उसी आत्मसमर्पण करने लेई आखेआ, पर जिसलै ओह् नेईं मन्नेआ तां ओह्दे फायरिंग च घुसपैठिया मारेआ गेआ। बीएसएफ दे डीआईजी होरें इस इलाके दा दौरा करने मगरा इस कार्रवाई बारै पत्रकारें गी जानकारी दित्ती। उ'नें आखेआ जे घुसपैठिया पाकिस्तानी हा ते एह्दे शा नशीले पदार्थें दे चार पैकेट ते पाकिस्तानी करंसी दे 330 रपेऽ बरामद कीते गे न। नारकोटिक्स की रिकवरी हुई है, साथ ही साथ 330 रुपए पाकिस्तानी करेंसी भी मिला है। हमारे बहादुर जवानों ने एक बहुत अच्छा उदाहरण प्रस्तुत किया कि वो कितने सतर्क। उत्तर पूर्वी खेतर दे विकास मंत्री जी किशन रेड्डी होरें आखेआ ऐ जे सरकार ने बन्ने पारा घुसपैठ गी रोकने लेई बहुपक्खी सरिस्ता अपनाया ऐ, जेह्दे च अंतर्राष्ट्री सीमा उप्पर सीमा सुरक्षा बल दे सामरिक तैनाती ते विद्युत निगरानी प्रौद्योगिकी शामल ऐ। लोकसभा च कल अपने लिखित परते च मंत्री होरें आखेआ जे देसै दे बन्ने कन्नै बाड़ लाने दा कम्म बन्ने पर मौजूदा परिस्थितियें ते जरूरतें मताबक हत्था च लैता गेआ ऐ, तां जे गैर कनूनी क्रॉस बार्डर गतिविधियें पर रोक ते सुरक्षा सरबंधी चिंताएं दा नबेड़ा होई सकै। राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें चीन दे प्रमुख कूटनीतिज्ञ वांग यी हुंदे कन्नै गल्लबात कीती, जिस दौरान उ'नें बन्ने आह्ले इलाकें च रमानदारी ते सौहार्द बनाए रक्खने दे पक्खी रिश्तें गी सामान्य बनाने च आवा करदी अड़चनें गी दूर करने पर जोर भरेआ। डोभाल होरें कल दक्खन अफ्रीका च फ्रेंड्स ऑफ ब्रिक्स दी बैठक दे बारै आपूं बिच्चें गल्लबात कीती। विदेश मंत्रालय ने इक बयान च आखेआ ऐ जे इस मुलाकात दौरान डोभाल होरें दस्सी दित्ता ऐ जे 2020 थमां गै पश्चिम क्षेत्र च भारत चीन बन्ने पर असल कब्जा रेखा कन्नै लगदे इलाके च बसाह भरोसे च कमी आई ऐ। एह्दे कन्नै गै उत्थै लोकें दे ते कन्नै गै सियासी तौर उप्पर बी रिश्ते कमजोर होए न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर नमीं दिल्ली दे प्रगति मैदान च बनाए गेदे अंतर्राष्ट्रीय नुमाइश ते सम्मेलन केंद्र गी कल राष्ट्र दे निमित्त लांगन। आलमी सतह दे सम्मेलन ते नुमाइश देश च लोआने आह्ले अंतर्राष्ट्रीय श्रेणी दी ढांचागत स्हूलतें होने बारै प्रधानमंत्री हुंदे नजरिये मताबक गै इस केंद्र गी बनाया गेआ ऐ। इस परियोजना तैह्त प्रगति मैदान च पैह्ले शा उपलब्ध सुविधाएं गी 27 करोड़ रपें दी लागत कन्नै होर बेहतर बनाया गेआ ऐ। तकरीबन 123 एकड़ उप्पर फैले दे इस परिसर गी भारत दे सभनें शा बड्डे बैठकां लाने दे सम्मेलन नमैश आह्ली थाह्र दे तौर उप्पर विकसित कीता गेआ ऐ। एह् परिसर दुनिया च इस चाल्ली दी सभनें शा बेहतरीन इमारतें च शामल होई गेआ ऐ। एह्दे च हर चाल्ली दियां आधुनिक स्हूलतां उपलब्ध न, जि'यां कि सम्मेलन कक्ष, नमैश हाल। उ'आं इस सम्मेलन केंद्र दा डिजाइन भारतीय रिवायतें थमां प्रेरणा लैंदे होई गै बनाया गेआ ऐ। सरकार ने अज्ज स्पष्ट करी दित्ता ऐ जे केंद्र सरकार दे कर्मचारियें आस्तै अठमां वेतन आयोग बनाने दा कोई प्रस्ताव विचाराधीन नेईं ऐ। इस बारै राज्यसभा च अज्ज वित्त राज्य मंत्री पंकज चौधरी होरें इक लिखित परते च जानकारी दित्ती। खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें आखेआ ऐ जे टैक्स दरें च बाद्दा कीते जाने दे बगैर गै पिछले किश ब'रें दौरान टैक्स राजस्व च बाद्दा दर्ज कीता गेआ ऐ। कल नमीं दिल्ली च 164वें आमदनी करें आह्ले ध्याड़े दे सरबंधा च लोआए गेदे समारोह च उ'नें आखेआ जे टैक्स किट्ठा करने आह्ले सरिस्ते च होर कुशलता आह्नने कन्नै गै एह् कामयाबी हासल होई ऐ। खजाना मंत्री होरें आखेआ जे प्रधानमंत्री मोदी होरें साफ तौर उप्पर दस्सेआ ऐ जे टैक्नोलाजी मती सारी परेशानियें दा हल ऐ ते प्रत्यक्ष करें बारै केंद्रीय बोर्ड ने एह्दे पर गै कम्म करना शुरू करी दित्ता ऐ। एह्दे लेई बोर्ड दी तारीफ करदे होई उ'नें आखेआ जे तकनीक दे इस्तेमाल कन्नै कर चोरी च बी कमी आई ऐ। मंत्री होरें करदाताएं गी भरोसा दोआया जे इक पारदर्शी, उद्देश्य आह्ला ते उंदे लेई साजगार आयकर सरिस्ता अपनाया जाग। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें इक उच्ची सतह दी बैठक लाइयै पिछले कोई इक ब'रे थमां चला करदे आजादी का अमृत महोत्सव दे शानदार समापन समारोहें गी लेइयै कीती जा करदी तैयारियें दी समीक्षा कीती। मुक्ख सचिव होरें अधिकारियें गी आखेआ जे इस राष्ट्रव्यापी उत्सव दा समापन समारोह पंचायतें शा लेइयै हर सतह पर शानदार तरीके कन्नै मनाया जाग। इस बैठक च एह् बी जानकारी दित्ती गेई जे पंचायतें शा मिट्टी यात्रा ब्लाकें तोड़ी कड्ढी जाग, जित्थै मिट्टी दे भांडें च मिट्टी किट्ठी कीती जाग, जिसी कर्तव्य पथ उप्पर राष्ट्री स्मारक बनाने लेई हर ब्लाक थमां इक नौजवान आसेआ नमीं दिल्ली लेई जाया जाग। इस मौके पर आखेआ गेआ जे इस महोत्सव च जम्मू कश्मीर दी हिस्सेदारी बेमिसाल रेही ऐ ते केंद्र शासित प्रदेश ने इस दौरान देश च सारें शा मते कोई 1.5 लक्ख कार्यक्रम आयोजित कीते न। इंदे च 44,652 कार्यक्रमें बारै जानकारी केंद्र सरकार दे सांस्कृतिक मंत्रालय आसेआ इस म्हीने दी 21 तरीक तोड़ी प्रकाशित बी कीती गेई ऐ। किश्तवाड़ जिले च 43 दिन तोड़ी चलने आह्ली मचेल माता यात्रा अज्जै कोला शुरू होई गेई ऐ ते 5 सितंबर गी एह् संपन्न होग। जम्मू संभाग च दूई प्रसिद्ध यात्रा ऐ, जेह्दे च पूरे देसै थमां कुदरती शलैपे आह्ली पाडर घाटी च ज्हारां बद्धे श्रद्धालु मचेल ग्रां ते माता दुर्गा दे पवित्र तीर्थ स्थान उप्पर मत्था टेकने लेई पुजदे न। माता दे दर्शन लेई श्रद्धालु 30 किलोमीटर लंबा कठिन पैंडा तय करदे न ते यात्रा गी सुखद ते रमानदारी कन्नै संपन्न कराने आस्तै प्रशासन ने धार्मिकें आस्तै व्यापक प्रबंध कीते दे न। जम्मू थमां सड़क राहें यात्रा गुलाबगढ़ तोड़ी पुज्जी। अगड़ी यात्रा उत्थुआं मचेल माता दे भवन तोड़ी खरी चाल्ली बनाए गेदे ट्रैक उप्पर चलदे होई पूरी कीती जंदी ऐ। उआं यात्रा लेई किश्तवाड़, गुलाबगढ़ ते मचेल च चौपर सेवा उपलब्ध न। शारीरिक समस्याएं कन्नै कठिन रस्ते पर पैदल नेईं चली सकने आह्ले श्रद्धालुएं लेई पालकी ते खच्चरें दी व्यवस्था बी इत्थै मौजूद ऐ। प्रशासन ने हाल च गै यात्रुएं गी यात्रा दी जानकारी बारै मचेल यात्रा लेई इक ऑफिशियल वैबसाइट लांच कीती ऐ। इस पवित्र यात्रा बारै श्रद्धालु यात्रा दौरान उपलब्ध स्हूलतें ते यात्रा सरबंधी सब्भै जानकारी www.shrimachailmatayatra.com उप्पर हासल करी सकदे न। इक महत्वपूर्ण पैह्लकदमी तैह्त किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर देवांश यादव होरें मचेल माता यात्रा च हिस्सा लैने आह्ले श्रद्धालुएं लेई इक लौह्की एटीएम सुविधा दी कल शुरुआत कराई। सुविधा दौरान छे प्रमुख थाह्रें अठोली, गुलाबगढ़, कुंदेल, चिशोटी, हमरोई ते श्री मचेल माता दे दरबार च उपलब्ध होग। एटीएम सुविधा उपलब्ध होने कन्नै ना छड़े श्रद्धालुएं गी सगुआं आम लोकें गी बी फायदा पुज्जग। यात्रा दौरान बैंकिंग सुविधा नेईं होने कारण पैसे दे लेन देन च श्रद्धालुएं गी बड़ी परेशानी औंदी ही, जिसी हून दूर करी दित्ता गेआ ऐ। श्री अमरनाथ जी दी यात्रा उप्पर जाने आह्ले 3025 यात्रियें दा त्रेइमां जत्था अज्ज बडलै भगवती नगर जम्मू आह्ले यात्री निवास थमां पहलगाम ते बालटाल आधार शिविरें लेई रवाना होआ। एह् जत्था 119 गड्डियें च सख्त सुरक्षा प्रबंधें हेठ जम्मू थमां निकलेआ। इस जत्थे च 2272 पुरुष, 696 महिला, चार बच्चे, 48 साधु ते पंज साधुइयां शामल हियां। इंदे शा 1865 यात्रु अनंतनाग जिले दे परंपरागत नुनमान पहलगाम आह्ले रस्तेआं, जदकि 1160 यात्री गांदरबल जिले दे बालटाल आह्ले रस्तेआं दर्शनें लेई अग्गें जाङन। 1 जुलाई थमां अज्ज शामीं 5 बजे तोड़ी 3,47,778 मते श्रद्धालुएं अमरनाथ जी दी पवित्र गुफा दे दर्शन करी लैते न, जिसलै कि अज्ज बडलै थमां शामीं 5 बजे तोड़ी 7649 श्रद्धालुएं अमरनाथ जी दी पवित्र गुफा च हिमलिंग दे दर्शन कीते। यात्रा दे दौनें रस्तें परा श्री अमरनाथ जी दी यात्रा इसलै रमानदारी कन्नै चला करदी ऐ ते पवित्र हिमलिंगे अग्गें मत्था टेकने लेई देश दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां मती संख्या च श्रद्धालु इत्थै पुज्जा करदे न। इसरो ने चंद्रयान 3 अंतरिक्ष यान दे पंजमें कक्षा उत्थान गी सफलतापूर्वक संपन्न करी लेआ ऐ, जेह्दे कन्नै पृथ्वी दी कक्षा गी छोड़ने मगरा चंद्रमा पासै 1 अगस्त दी यात्रा योजना मताबक मंच तैयार होई गेआ ऐ। हर प्रक्रिया अंतरिक्ष यान गी धरती दी कक्षा दूर उचेर करदे होई चंद्रमा दी कक्षा दे नेड़े लेंदी ऐ। बेंगलोर स्थित नेशनल स्पेस एजेंसी ने आखेआ ऐ जे अर्थ बाउंड पेरिजी फायरिंग खुआने आह्ली एह् चाल बेंगलोर स्थित इसरो टेलीमेट्री, ट्रैकिंग ते कमांड नेटवर्क थमां संपन्न कीती गेई। डोडा जिले दी लाल दरमन पंचायत जिले दी उ'नें पंचायतें च शामल ही जित्थै महिलाएं गी पीने, रुट्टी बनाने जां फिर घरै दे होर दूए कम्में ते माल डंगरें लेई इस्तेमाल पानी लेई केईं किलोमीटर दूर टुरियै जाना पौंदा हा, पर हून इत्थै हालात बदली गे न ते लाल दरमन पंचायत च कैच the rain तैह्त केईं तलाऽ बनाए गे न। एह्दे अलावा केंद्र सरकार दे अमृत सरोवर मिशन तैह्त बी पानी दी सांभ संभ्याल आस्तै केईं गैं पुट्टियां जा करदियां न। पानी दी कमी गी दूर करने लेई इस चाल्ली दे जतन करने आस्तै इस पंचायत दे लोकें सरकार दी सराहना कीती ऐ। पहले मैं एलजी मनोज सिन्हा जी का बहुत-बहुत धन्यवाद करता हूं कि अमृत सरोवर की पूरी स्कीम, पूरे J&K में स्कीम है कि हर जगह पे पानी को कलेक्ट किया जाए, जो भी बिखरा हुआ पानी था उसको कलेक्ट किया जाए, उसको एक अच्छी शेप भी दी गई है, उसमें पानी को यूटिलाइज भी किया जा सकता है। अगर साफ पानी है तो पीने के लिए यूज किया जा सकता है। ये अमृत सरोवर जो है हमने 25 से 30 लाख की लागत के बीच में जो है तैयार किया है। अभी वहाँ थोड़ा सा काम है, उसमें वीड जो है काफ़ी दोबारा ग्रो हो गया है। डोडा दे डिप्टी कमिशनर विशेष महाजन होरें कल भद्रवाह च पर्यटन गी बढ़ावा देने बारै इक व्यापक योजना बनाने आस्तै सुझाव हासल करने लेई निजी धारकें कन्नै इक बैठक लाई। इस बैठक दा मकसद भद्रवाह दी पर्यटन सरबंधी समर्थ गी बढ़ावा देना ते भद्रवाह गी प्रमुख पर्यटन आह्ली थाह्र बनाने गितै योजना दी प्रभावी अमलावरी आस्तै निजी हितधारकें थमां सरबंधी जानकारी ते सुझाऽ हासल करना हा। डिप्टी कमिशनर होरें बैठक च इस गल्लै पर जोर पाया जे इस खेतर च घरेलू ते अंतर्राष्ट्रीय पर्यटकें गी आकर्शित करने लेई इत्थै शापिंग मॉल, बेहतरीन होटल, खेढ सुविधा, फूड कोर्ट ते होरनें इस्सै चाल्ली दियें सुविधाएं दा इंतजाम करना जरूरी ऐ। उ'नें निजी धारकें गी हिदायत दित्ती जे औने आह्ले मेला पट ते कैलाश यात्रा गी ध्याना च रखदे होई पैह्ले गै इस बारै सारी जरूरी इंतजाम गी पूरा करी लैन। जिला विकास कमिशनर रियासी बबीला रखवाल होरें वार्षिक कौंसरनाग यात्रा दे प्रबंधें दी समीक्षा आस्तै अधिकारियें ते यात्रा प्रबंध समिति दे सदस्यें कन्नै इक बैठक लाई। कौंसरनाग यात्रा समिति दे प्रधान होरें जिला विकास कमिशनर होरें गी यात्रा सरबंधी ब्यौरा पेश कीता, जेह्दे च यात्रुएं दी संख्या ते यात्रा आह्ली बत्ती यात्रुएं दे पड़ाएं बारै जानकारी दित्ती गेई। बैठक च यात्रा आह्ले रस्ते पर कीते जाने आह्ले प्रबंधें बारै तफसीली सोच विचार कीता गेआ, जेह्दे च सेह्त स्हूलतां, ट्रांसपोर्ट, यात्रुएं दे रौह्ने बौह्ने, खाने दा इंतजाम, लंगर ते होर बी सुविधां शामल न। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।